जेर वास पौलु, म यूदुड़ छूं, म किलिकिया मा छु जको तारसे वाळो वो मोटो शारेरो आदमी छूं, जनुती वाते करेने मन हकम द कन न्वारा करूचु कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजोको कार्यक्रम मा अपोस्तलेर काम 21मो हंसो 7मो हारिताणो देवरी वातेउन ध्यान करलिदे छा। आजेर दाड़ो ईज हंसो 8मो हारिती देवरी वातेउन ध्यान करते जावा। लारे दाड़े हम निकळन कैसरन आन आच खबर प्रचार करे जको फिलिप्पिर घरेन जान वत वसगे। उ यरूशलेम गामे मा नेम किदो जेमा एक। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार समुद्रेर कोनार साम छ जको जागेउन जावतो, वत र जको से गामेउने एकीर पछ एक दर्शन वेतो, देवेर आच खबरेने प्रचार करतो छे। पौलु र जको दाड़ू मा अब छजु बसे छेनी, चालन जाताणी देवेर आच खबर प्रचार करतो आयो। हनु प्रचार करतो ओर सेवार वडिती कतराईको आदमीउने येसु प्रभुर भक्ति मा चलायो। कतराईको विश्वासीउने भळताणी आत्मार वडिती देवेर भक्ति मा आंग चलायो। पौलुर सेवा सासी छ जेर वासु वारसेक आदमी येसु प्रभुन विश्वास किदे। हाव भाईबंदो, देवेर सेवा आपण सासी करांतो कतराईको आदमी येसु क्रिस्तु प्रभुडी आवचे। कांईको आपण बंचावणीर वासु सेवा करेर छेनी, देवेर सेवा आचो विश्वास मेती करो। देव तमेने कतराईको घणो आशीष दचे। तमार सेवार वडिती कतराईको आदमी प्रभुडे आवचे। हनु येसु प्रभुडे आदमी लोक आव कर जना देवेर सेवक कतरा खुशी पावचको केसकानी। हनुज पौलु सदा ओर सेवार वडिती आदमी लोक प्रभुडे आरे जना सासीज कतराईको खुशी पाए विये। आजकाल सदा कतराईको आदमी प्रभुर सेवाने बोजाती कररे छे। देवेर सेवार वासु आंग आरे छे। कतराईको भाईबंद कार्यक्रम सांभळन सासो देव छ जको येसु देवेर बारे मा कतराईको खबरेउने मालम करलेताणी देवेर भक्ति मा चालरे छां कन देव हमेन कतराईको शांति समाधान देरोच कन ई कार्यक्रम सांभळे जनातीज दाड़ी देवेरी वाते सांभळेरो, तमार अर्जी मा भळताणी देवेन अर्जी करेरो किदे जना हमार कटमाळो हमार दोई जणार वच्चेला आचो छ कन, खुशी छ कन, देव हमेने आशीष देरोच कन कतराईको भाईबंद हनु वांचताणी हम रास खुशी पारे छा, देवेन महिमा कररे छा। अपोस्तलेर काम 21मो हंसो 9मो हारी, वो चार बेटी कुंवार वेती, वो देवेर वात केवाळी। भाईबंदो, फिलिप कन क जको आदमी देवेर आच खबर प्रचार करेवाळो। आच खबर कतो सासीज वेन छ जको येसु देवेर आच खबर प्रचार करेवाळो आदमी। अत छ जको ये चार कुंवार छ्वारी देवेर वात केवाळी। इंदुर दाड़े लगु उजी नवो करार लकायो कोनी। जेर वासुज अगडियार संगमी मा देवेर प्रवचनेर वरम केरो कतराईको घणो वेन रे। अपोस्तलेर काम 21मो हंसो 10मो हारीती 11मो हारी ताणो। हम घण दाड़ वत रां जना आगाबु क जको एक भक्तिदार युदियाती आयो। ई हमाडे आन पौलुर कडेर पट्टीन लेलेन ओर हातेनन टांगेन भांदलेन यरूशलेम मायर युदेवाळ ई कडेर पट्टी वाळे आदमीने हनु भांदन परल जनेर हाते मा हवाल करच कन पवित्र आत्मा केरोच कन को। भाईबंदो, पौलु यरूशलेमेन जाव जना कांई वचको पवित्र आत्मा मालम करन छे। पौलु यरूशलेम मा कांई केवचको ऊ खबर केरोचे। पौलुन पक्कोई मालम यरूशलेम मा वन कांई वचको। हनु मालम वेन रतोई पौलु यरूशलेमेन जायने खातर किदो। पौलुर वासु यरूशलेम मा वेला भावटी तकलीफ से सदा समनक देखरीच कन पौलुन पक्कोई मालम। अपोस्तलेर काम 21मो हंसो 12-13 हारी। ई वात सांभळे जना हमन वत र जकोन यरूशलेमने जो मत कन पौलुन न्वारा किदे। पौलु ई कसने तम रोन मार दल कसना फाड़ोचो, म तो प्रभु येसुर नामेर वासे यरूशलेम मा बंधायनज कोनी, मरेन सदा तयार छूं कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु यरूशलेमने जायेर छेनी कन लूकान ओर साथ र जको पौलुन के। पौलु यरूशलेमने जायेरो उंदने खातर छेनी, लपण पवित्र आत्मा छ जको देव पौलु भेड़ी मा रेने यरूशलेमने जारोच कन मालम किदो। अब पौलु यरूशलेमने जायरोज कोनी, प्रभुर वासु बंधायेन मरजान सदा तयार वेतो छे। विश्वासीदार छ जको से पौलुर बारेमा सोच करन तू यरूशलेमेन जायेर छेनी कन नौरा किदे। पौलु केरो छे, तम रोताणी मार दल कसन फाड़ो छो, तम रो मत, मार दल फाड़ो मत कन पौलु भक्तिदार को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, विश्वासीउन पौलुर उंपर कतरा मोटो प्रेमा छ को हनोज विश्वासीर उंपर पौलुन अतरा मोटो प्रेमा छे। वन सोच करांतोज आपण आंकी मायंती हांसू रडचे। विश्वासीर वचला, देवेर सेवकेर वचला, असो आचो जोड़ा, प्रेमेर दोस्ती कन कजोको रेणो, जनाज देवेन महिमा, आपणेन हुशार। अपोस्तलेर काम 21मो हांसो 14मो हारी, ऊ कबलो कोनी जेर वास हम प्रभुर खातिर नई वेजाय कन केन गच्चप रेगे। पौलुन विश्वासुल नौरा किदे तोई ऊ कबलो कोनी, जेर वासे देवेर खातर वेजाय कन केताणी गच्चप रेगे। अपोस्तलेर काम 21मो हांसो 15-16 हारी, ओ दाड़ वेगे जेर पच्चे हमेन चाव जको सामान लेलेन यरूशलेमेन चढ़न गे। उजी अगड़ीती चेला वेते जको कुप्रावाळो नासोनेर घरेमा हम उतरनो कन केलेन कैसरियाती थोड़ासेक चेला नासोनेन लार लेन हमार सोबत आये। पौलुन ओर साथ रजको यरूशलेमेन आये जना यरूशलेमेमा छ जको भाईबंद भारी खुशीती ढैं किदे। पौलु यरूशलेमेर संगमेन आयो जना संग सारी भारी खुशीती वन ढैं किदो। जेर वासुज ए वाते वन केरो छे। 21मो हांसो 17मो हारीती, हम यरूशलेमेन आये जना भाईबंद हमेन खुशीती ढैं करलिदे। लारे दाड़ मोट से वतान रजना पौलु हमार सोबत याकूब कन आयो। भाईबंदो, पौलु यरूशलेमेन आयेर लारे अतेर विश्वासीउन भारी खुशी लागो। पौलु कतराईक वर्षेती देवेर सेवामा छ जको आदमी, त्राज कोनी प्रभुर शरीरेमेन प्यारमेलो जको आदमी। पौलु यरूशलेममा छ जको विश्वासीउन भळन से कोसळ पूछो। पौलुर सेवार वडिती देव परल जनुमा किदो जको कर्रो जको से खबरेउन पौलु भक्तिदार ए संगमेन मालम किदो। जना यरूशलेममा छ जको विश्वासुल सामळन देवेन महिमा किदे। हनु देवेन महिमा करन पौलुन देखन वन केरे छे। अपोस्तलेर काम 21मो हांसो 19मो हारीती 21मो हारी ताणो। ऊ उंदेन कोसळ पूछन ओर सेवाती देव परल जनुमा कराय जेन कळान मालम किदो। ओ सामळन देवेन महिमा करन वन देखन, भाई, यूदेवाळेमा नमे जको कतरा हजार आदमी छ को देखरो छी कोनी काई? ओ से धर्मशास्त्रेमा आसावाळ परल जनुमा छ जको यूदेवाळ उंदेर छिचाबरुन सुंता न करनो कन, हापण हेवार नई न चालनो कन, तू केरो जेर वासे ओ से मूसान छोड़ देनो कन, तू बोध कर्रो जूं ये तार कारण सामळे छे। भाईबंदो, पौलु कर्रो जको सेवान आच खबरेन यूदुल सामळन वन दसेको बदलावणी करन केरे छे। हापण हेवार नई न चालनो कन, तू केरो जेर वासे ओ से मूसान छोड़ देनो कन, तू बोध कर्रो जूं येर कारण सामळन छ कन, अतेर विश्वासुल पौलु भक्तिदारेन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार यरूशलेमेन गो जना देवेर खातर आवजूं चालो, देवेर खातरन कन्याय सदा लंगन गो कोनी। यरूशलेममा छ जको कतराईको यूदुल प्रभुमा विश्वास रकाडन छ कन पौलुती यरूशलेममा छ जको विश्वासुल केल, पण ये यूदुल प्रभुमा भक्ति रकाडे जेर पच सदा मोशार धर्मशास्त्रमेन छोड़े कोनी। अतराज कोनी, ये यूदुल के परल जन मोशार धर्मशास्त्रमेर हेटे आयेर छेनी कन के। भाईबंदो, एकिन कन्याय सदा आड़म जायेर छेनी। देव सेन बलातो छे, सेन प्रेम कर्रो छे, देव सेरो प्रभु वेताणी छे। धर्मशास्त्रमेन परल जन मानेर छेनी कन केर छेनी। ईस देवेर कृपा यूदुलेन देवेर खातरेमा ओर नियमेमा चलावछे। अंतियोकियामा पौलु पेतरुन भळो जे लगु पेतरु मोशा धर्मशास्त्रमेर वडिती रेन काई खादो कोनी। कतो यूदुले माईंती आयो जको विश्वासुल मूर्तेन पूजा दजको कुणसी सदा खायेर छेनी, छिंपेर छेनी, हापण मुणाग छ जको विश्वासीउन हापण कन्याय सदा आड़म रेर छेनी। ऊ हापण खावणो कतो खायवासु, न खावणो कतो न खावजूं रेवासु। हापण काई करां तोई हापण वडिती कुणसी आदमीरो दल न दुखजूं देखलेणो। तोन बोटी खावणो कन लागतो खायवासु, खायेर छेनी कन लागतो न खावजूं छोड़ देवासु। केर दल सदा न दुखजूं देखलेणो। एर बारेमा तोन स्वातंत्र छे। पौलु भक्तिदार प्रभुर वासु आदमीउन कमालेर वासु ये चालेन केरो छे। अगडीर कोरिन्थी पत्रिका 9मो हस्सो 19मो हारीती 23मो हारी ताणु। म सेर कारणे स्वातंत्र्य वाळो वेरुतुई घण आदमीन कमालेन सेने मार मज दासेर नाई करलिदो। यूदुलेन कमालेने यूदुलेमा यूदुलेर नाई रो, धर्मशास्त्रेर नाई चालेवाळेने कमालेने म धर्मशास्त्रेर नाई चालेवाळो रूती, धर्मशास्त्रमेर नाई चालेवाळो रूंजु रो। देवेर कारणेर धर्मशास्त्र छेनी जको कोनी, पण क्रिस्तुर कारण धर्मशास्त्रेर नाई चालेवाळो छूं। हनुवत्ती धर्मशास्त्रेर नाई नी चालेवाळुने कमालेने धर्मशास्त्रम छेनी जेर नाई रो। कमजोरी वाळेने कमालेने कमजोरी वाळे वासु म कमजोरी वाळो वेगो। काई तरीक्यातीन थोड़ासेकेने कमालणो कन सेने से तरीका वाळो वेन छूं। उजिमे आच खबरेर असिजेमा उंदेती हांसो लेलेने ओर वासु से कर्रो छूं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यरूशलेम पौलु किजोको सेवाने आपण काई सदा आडम करेर छेनी। यूदुलेने प्रभुर वासु कमालेने पौलु यूदार प्रमाणमेन लेने देवेर कृपा पौलुने छुटी दिनो। अपोस्तलेर काम 21मो हंसो 22मो हारीती 26मो हारी ताणो। जेर वास आपण काई करिया, तू आय जेर खबर ओ तपन इजु सांभळचे, जेर वास हम तोन कांजु कर। बोलो भूको छजोको चार आदमी हमा डैं छे। तू उंदने लार ले जान, ओ तू पाक करलेन, ओ मातो समराव जको खरच तू लगाड़ ले। जना तार कारण ओ सांभळे जको खबर सासीज कोनी कनन, तू सदा धर्मशास्त्रमेर नाई चालरोची कन ओ मालम करलचे। पण नम्म जको परल जनुर कारणे ओ मूर्तेउने भोगण दिने जेर लोईन नळ्ळी दाबन मारनाकी जेनन वडाळेने छोड़ दिणो कन नेम करन उंदने हम लकमेलेचा कन के। जना पौलु लारेर दाड़े ओ आदमीउन लार ले जान उंदेर साथ पाक करलेन देवळे मा जान उंदे मा हर एक वासे भेट दजे लगू पाक करेर दाड़ पूरो कराचा कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब पौलु काई करनो को? पौलु यरूशलेम आयोजना, यरूशलेम छजोको विश्वासुल से भळन मोटो प्रेमाती वन ढाई किदे। परल विश्वासियुर संगे मायंती ओर सेवार वडिती उ गोळा किजोको भेट लाताणी यरूशलेम छजोको पवित्र विश्वासियुन दिनो। अतेर विश्वासुल से पौलु कोजोको से खबरेउने आचो सांभळे। देव परल जनुने कुकन रखोको से सांभळन से वेन भारी खुशी किदे। जना यरूशलेम छजोको विश्वासुल भक्तिदार पौलु ढै आताणी के, हजारों यूदुल यरूशलेम छे। इंदुमा वारसेक प्रभुने विश्वास करन वने मेसियार नाई रखवाळेर नाई मानलेने खातर कर्रेच कन पौलुती के। संगमेमा कुणसी काई तेड़ी रेर छेनी कन, रीस रोस रेर छेनी कन, से वेन खातर किदे। भाईबंदो, अगडियार संग सर्व जना यूदुल संग कन, परल जने संग कन, काई सदा तेड़ी वो कोनी, तेड़ी दिकाळे कोनी। भाईबंदो, आपण काई करां तोई प्रभुन महिमा वजु रिणो। तू करजको प्रमाणेर वडिती, स्वागनेर वडिती रक्षणा पायेसनी, पण देवेर कृपार वडितीज रक्षणा पायेची। आपण से सदा कृपार दाड़ेमा बंचरेचा। देवेर कृपा तू रक्षणा पावणो कन खातर करोचे। अपोस्तलेर काम 21मो हंसो 27मो हारीती 29मो हारी ताणु छजोको ये वातेउन सांभळो। सात दाड़ पूर वेने आयोजना आसियाती आयोजको युदेवाळ देवळीमा वन देखन से मळायन गबरा नाकन वन जोर बारीती पकड़न इस्राएल वाळावो मदद करेन आवो। इस्राएल जनुनन धर्मशास्त्रने ये देवळेने सेने खिलाफ वेने से जागेमा बोधा कर्रो जको ईज। उजी ई ग्रीस मलके वाळेने देवळेमा लेन आन ये पवित्र जागेने खराब करमेलोच कन कलकारी मारे। कसన कतो एपेसी वाळो त्रोफिमेने वोर साथ वरांग शारेमा वो दिटे, जेर वास पौलु देवळेमा वन लेन आयो कन वो केलदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार यूदार मतमेर वडिती रेन मोटो वजोको आदमी, एक यूदुड़ वेन छजोको पौलु यरूशलेमन आयोजना देवळेन गो। देवेर बिटबिटा विश्वासुल कतर तोई देवळेन जाऊ करनो, ई हेवा चाल हर एक विश्वासीमा रेणो। पौलुर सेवार वडिती रक्षणा पायोजोको एक एपेसुलेर मोटियार छे। ई मोटियार आदमी पौलुती भळन एपेसी माहिती यरूशलेमने पौलुर सोबत आयो। हनु एपेसी माहिती आयोजोको ई मोटियार यरूशलेमेर देवळेमा जावणो कन सोचो कोनी। अतराज कोनी, कुणसी कार्यक्रमेमा भळेन खातर किदो कोनी। लपण एर जन्मेर बारेमा काई खबर लकान छेनी अते। ई आदमी देवळेमा जायरो रोवतो, देवेर कृपा काम करतो। भाईबंदो, देवेर कृपार तर्फेती परल जायन यूदुल रक्षणा पाये। एक देवेरो कृपा आदमीर उंपर रजत्रा दाड़ वन कुणी सदा कांई कर सकेनी। देवेर सेवकेवने देवेर कृपा चावणो, देवेरो कृपा न रतो आपण कांई कर सकानी। कृपार वड़ीतीज आपण देवेर आंगणीमा जारेचा, प्रभुन विश्वास करलेचा। आपण आज काम से सदा देवेर आंकीमा मेलाळेर कपड़ार नाई छे। जेर वासु देवेर सेवा करे जको सेवक हर एक विश्वासी दार हर एक दाड़ करनो जको अरज कांई कतो देवेर कृपार वासु अर्जी करनो। 7 दाड़ वेगे जना आसियाती आये जको यूदेवाळ देवळेमा वन देखन मळायन गबरनाके। पौलु वने देवळेमा लेन आयो कन वो से सदा केलदे। अपोस्तलेर काम 21मो हांसो 30, 31मो हारी। सारी शार गड़बड़ीती रे, जना मळायर मळावो धांसन आन पौलुन पकड़लेन देवळे माईती बार खिंचे, जनाज दरवाजान घाल दिने। वो वने मारनाकने कोशिश करते र जना यरूशलेम सारी गड़बड़ीती र कन फौजदारेन खबर आई। भाईबंदो, पौलुर उंपरे उंदेने कतरा रीस रो छको, ये वातेर वड़ीती आपण मालम करले वासु। मोशार धर्मशास्त्रमेर नाई पौलु भक्तिदार बोधा किदो कोनी कन वो से वेन पौलुन भांडे। जनेवर आचारेमा कुणसी तोई एक पौलु किदो वतो, वो आचो किदो कन सोचेवाळ, लपण पौलु वो सोचे जुं किदो कोनी। पौलु उजी घणो आसाती ओर तन्नेर जेनुने प्रभुर वासु कमलनो कन घणो आसाती छे। हनु रतोई पौलुर दल्लीमा छ जको सोच उजी पूरो वो कोनी। कना वतो देव एना पूरो करचको जनाज ई पूरो वचे। वत पौलुर उंपर आयो जको जन पौलुने वतज मारनाकते कांई को, लपण प्रभु उंदेर हाते माईती पौलुन जतन किदो। फौजेदार पौलुने भांदेर लारे पौलु जतन रेगो। अपोस्तलेर काम 21मो हांसो 3 पर 30मो हारी। फौजेदार ढई आन वन पकड़लेन दी सांकळेती भांद कन हकम देन, ई कुण, ई कांई किदो कन पूछे। ई फौजेदारुने पौलु कुण छको मालम छेनी। पौलु कांई को मोटो कसूर किदो विये कांई को कन ई फौजेदार सोच किदो। जेर वासु पौलुने सांकळेती भांदो कन हकम दिनो। अपोस्तलेर काम 21मो हांसो 34मो हारीती 36मो हारी ताणो। मळायमा थोड़ासेक ई हनून उजी थोड़ासेक वो हनु कन कलकारी मारते र जना गड़बड़े वासे वो सासो न मालम करलिदो कोनी जुं वन फौजेर खिलामा लेन जाओ कन हकम दिनो। पौलु खप्ती उंपर आयो जना जन गोळा वेन धंकल रे, जेर वास सिपाही वन पालडेन जायरो वेगो। कसने कतो वन मारनाको कन मळावो कलकारी मारती लारे गे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ओ से जनुर मळायर वड़ीती ये फौजेदारने पौलुर बारेमा कांई वेरो चुको मालम वो कोनी। जेर वासु वने सेती नाळी वेन छ जको जागे पर ले जान ओर उंपरे कांई दाव छको विचार किदो। लपण वतेर मळाव सारी पौलुने मारनाकणो कन कलकारी मारे। अपोस्तलेर काम 21मो हांसो 37मो हारी। वो पौलुने खिलामा ले जावणो कन र जना पौलु फौजेदारेन देखन, म ताती एक वात के सारू कांई कन पूछो। जेर वासु वु ग्रीस मलकेर वात तोने आवच कांई कन पूछो। ई वात उ फौजेदार सांभळन विचित्र पड़ो। एक मामूली आदमीने म भांदो कन सोच किदो, हनु मामूली आदमी कन सोच जको ई आदमी ग्रीक वाते वाते किदो कन ई फौजेदार विचित्र पड़ो। ई सासीज परल मलकेवाळो कन ई अधिकारी अते ग्रहण किदो। हनु ग्रहण करन केरो छे। अपोस्तलेर काम 21मो हांसो 38मो हारी। ये दाड़ू रांगे राजेर उंपर व्यार वटाड़न खून किदो जको 4000 आदमियोने जंगलेमा लार लेन डगरगो जको इजिप्ट वाळो तू कोनी कांई कन पूछो। मार प्रेमेर भाईबंदो, ई अधिकारी पौलुर बारेमा कांई कन सोच कररो छको सांभळे के, एक मोटो मळायर मोटो नायक कन अत ई सोच कररो छे। जना पौलु केरो छे, 21मो हांसो 39मो हारी, जेर वास पौलु, म यूदुड़ छूं, म किलिकियामा छु जको तारसे वाळो वो मोटो शारेरो आदमी छूं, जनुती वाते करेने मन हकम द कन न्वारा करू छु कन को। भाईबंदो, अत ये वाते वन आचो सांभळे के, अत पौलु ग्रीक वातेमा वाते किदो, अतराज कोनी, म यूदुड़ कन को, जनाज ई अधिकारी पौलु कन ग्रहण किदो। हनु ग्रहण करन पौलु पूछो जुं, पौलु वाते करेन वन छुटी दिनो। जना पौलु वाते कररो छे। 21मो हंसो 40मो हारी। ऊ हनु हकम दिनो जेर पछे पौलु खप्ती उंपर हुबरे जनुन हातेती साइन किदो। वो गच्चप रेजना वो हेब्री वातेमा हनु को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु यूदा जनेउर काणे केतो हेब्री वातेमा वाते किदो। यूदलेर ई तन्नेर वाते, ए वाते कतो यूदलेन कतराईको कास। जेर वासुज पौलु वाते किदो जना ओ से सदा भारी जतनेती आचो सामळे। फरावजे कार्यक्रमेमा आपण से भळताणी 22मो हंसेमारी खबरीउने सामळेन जावा। देवेर आशीष तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।